ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा। ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये
क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा
ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये
क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा
ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये
क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा
ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा ॐ क्रीं ऐं ह्रीं नमः कामाख्ये क्लीं फट् स्वाहा।